मंत्री मन तो अइसे हेबे कि पिछलग्गू एक ठा कहीं कहिबे, मोदी के गारंटी ल करत हन, अरे त मोदी के गारंटी ल ते का करत हस? अउ तोला हमन का चीज बर चुने हन? अउ ते का चीज ला बतावत हस? ते अपन बात ला बता। मोदी अपन बात ला बतात रहे हे। ये 25 साल हो गए कांग्रेस अउ भाजपा के सरकार आवत हे, लेकिन छत्तीसगढ़िया अउ छत्तीसगढ़ के आम जनता के अस्मिता, ओकर रोजगार या ओकर भाव ला लेके कभी भी कांग्रेस अउ भाजपा काम नहीं करे हे। त ओकर बर अब धन्यवाद देल जात हो सबो झन कि बिन मांगे शराब दुकान खोल दिए भाई। हाँ। मांगे रही पानी नहीं मिलत हे, हाँ। बिजली नहीं मिलत हे, अउ बिन मांगे दारू भट्टी मिलत हे। जेन जेन में सोचे नहीं हन, तिहाँ तिहाँ दारू भट्टी खुल गए हे। अब पिरदा चौक हे, ये दे रायपुर से लगे हुए, बिना मांगे उहाँ अंग्रेजी शराब दुकान खुल गए हे। त आपके हिसाब से अभी तक मोदी के गारंटी में एको ठन बूता होए हे कि नहीं होए हे? अरे का होए हे भाई? 1-1000 रुपया दिस हे भाई, त 5-5000 रुपया बिजली बिल वसूलत हे। यही तो ओकर गारंटी हे। काबर इहाँ के लोगन मन के, आदिवासी भाई मन के मौत होत हे? कि छत्तीसगढ़ के लइका मन करा आज एक अइसे नेता नहीं हे, जेन ये कहि सकय कि मोर दे काम ला धर के मैं दे नेता करा जाहूँ, त मोर काम हो जाही। काबर उमन ला नक्सली बोल के मारे जात हे? ये सब सवाल आज के युवा अउ हमर घर में हमर महतारी बहिनी मन, ये सवाल उकर मन के जहन में हे अउ ये सब सवाल के जवाब आप मन के माध्यम से सरकार अउ भारतीय जनता पार्टी अउ ये कांग्रेस के नेता मन से पूरा छत्तीसगढ़ के युवा अउ आम जन जानना चाहत हे। पूरा मंत्रिमंडल होवय, चाहे मुख्यमंत्री होवय, चाहे कोनो होवय, शासन प्रशासन में जाबे, वही हाल हे भाई। मंत्रालय में जाके देख ले, छत्तीसगढ़ी में ते बोल देबे, तोला उहाँ कोई बइठइया नहीं हे। अउ बार बार इहाँ काबर गृह मंत्री, देश के गृह मंत्री अउ प्रधानमंत्री काबर छत्तीसगढ़ आत हे? काबर इहाँ अदानी घूमत हे? काबर इहाँ के जंगल काटे जात हे? छत्तीसगढ़, मोर नाम निखिलेश देवान साहू, मैं साहू समाज से हूँ। लेकिन जैसे कि 25 बछर हो गए, आज सर्व छत्तीसगढ़िया समाज ला अपन छत्तीसगढ़ महतारी के अस्मिता के रैली काबर करे ल पड़त हे? ये सबके मन में ये एक विचार हे, जेला आज इहाँ जाने बर सबो समाज आए हे। आज देखो, बेरोजगारी हे अउ सरकारी जो योजना हे, ओमे भी हमर छत्तीसगढ़िया लइका मन ला कोई भी प्रकार के लाभ नहीं मिले। स्कूल अउ शिक्षा अउ शिक्षक के स्थिति ये सरकार का कर दे हे, भली भांति पूरा जनता, आम जनता जानत हे। हमर मन के यही कहना हे कि जो भी राज्य हे, ओकर एक अपन बोली भाखा अउ अस्मिता होथे। वो अस्मिता ला बचाए के काम केवल जनता के नहीं रहे, ओकर अनुरूप काम करना सरकार ला चाहिए। 25 साल हो गए कांग्रेस अउ भाजपा के सरकार आवत हे, लेकिन छत्तीसगढ़िया अउ छत्तीसगढ़ के आम जनता के अस्मिता, ओकर रोजगार या ओकर भाव ला लेके कभी भी कांग्रेस अउ भाजपा काम नहीं करे हे। कि इहाँ के युवा मन के मन में ये सवाल पैदा होथे अउ आक्रोश पैदा होथे कि ये राज्य काकर बर बने हे? काबर कि जब वो अपन घर से निकलथे तो देखथे ओकर बर रोजगार नहीं हे, ओकर बोली भाखा बोलैया कोई शहर में नहीं हे, ओकर जो काम धाम हे वहू में वो सिर्फ एक मजदूरी के काम करत हे। जब भाजपा के सत्ता आने वाला रहिस, चुनाव के समय शिक्षक भर्ती ला 57,000 लेबो कहिस, लेकिन आज वही सरकार चुप्पे मिटा दिस, ओला लेके आप का कहो? मोला यही समझ में नहीं आए कि ये मन अपन एक घोषणा पत्र बनाथे, संकल्प पत्र बनाथे अउ ओमे वो ह लुभा लेथे वोट ला। अब ओकर बाद आज जो शिक्षा के स्तर हे, आज जो शिक्षा के स्तर हे, ओकर से जो हमर लइका मन के पढ़ाई प्रभावित होथे, ओकर बर जो 57,000 शिक्षक के भर्ती होना रहिस हे, तेला यदि वो सरकार नहीं भरत हे, आज 2 साल ओकर पूरा हो गए अउ सब मंत्री विधायक मन अपन कार्यक्रम ला, मतलब 2 साल पूरा होगे करके वाहवाही लूटत हे, लेकिन शिक्षा के स्थिति का हे? 57,000 शिक्षक के काबर भर्ती नहीं होथे? काबर जो रोजगार दे के बात हो रहिस हे, काबर वो रोजगार नहीं देथे? काबर युवा मन ला जो ओकर मन के व्यवसाय के बात हो रहिस हे, वो व्यवसाय के बात ये सरकार काबर नहीं करत हे? अउ अपन ऐसे काम ला छुपाए बर वो नया नया षड्यंत्र रचत हे। अउ बार बार इहाँ काबर गृह मंत्री, देश के गृह मंत्री अउ प्रधानमंत्री काबर छत्तीसगढ़ आत हे? काबर इहाँ अदानी घूमत हे? काबर इहाँ के जंगल काटे जात हे? काबर इहाँ के लोगन मन के, आदिवासी भाई मन के मौत होत हे? काबर उमन ला नक्सली बोल के मारे जात हे? ये सब सवाल आज के युवा अउ हमर घर में हमर महतारी बहिनी मन, ये सवाल उकर मन के जहन में हे अउ ये सब सवाल के जवाब आप मन के माध्यम से सरकार अउ भारतीय जनता पार्टी अउ ये कांग्रेस के नेता मन से पूरा छत्तीसगढ़ के युवा अउ आम जन जानना चाहत हे। छत्तीसगढ़ मनवा कुर्मी समाज से हूँ, हाँ। है ना? हाँ। केंद्रीय कार्यकारिणी के अध्यक्ष हमर ये हवे, ये दे भैया हे, हाँ। खड़े हवे, हाँ। ओकर साथ में सब पूरा समाज सपोर्ट करे बर आए हवन, है ना? आज छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के तो कोई पुछैया नहीं हे। छत्तीसगढ़, आज सबसे बड़े समस्या ये हे नोनी, तोर चैनल के माध्यम से मैं सरकार ला कहना चाहूँ कि छत्तीसगढ़ के लइका मन करा आज एक ऐसे नेता नहीं है जेन ये कह सके कि मोर दे काम ला धर के मैं दे नेता करा जाहूँ तो मोर काम हो जाही। पूरा मंत्रिमंडल होवय, चाहे मुख्यमंत्री होवय, चाहे कोनो होवय, शासन प्रशासन में जाबे, वही हाल हे भाई। मंत्रालय में जाके देख ले, छत्तीसगढ़ी में ते बोल देबे, तोला वहाँ कोई बैठइया नहीं है। संचालनालय में जाके देख ले, वही हाल हे भाई। अउ मंत्री मन तो ऐसे हे भाई कि पिछलग्गू एक ठा कहीं कि बे मोदी के गारंटी ल करत हन, अरे त मोदी के गारंटी ल ते का करत हस? अउ तोला हमन का चीज बर चुने हन? अउ ते का चीज ला बतावत हस? ते अपन बात ला बता। मोदी अपन बात ला बतात रहे हे। त आपके हिसाब से अभी तक मोदी के गारंटी में एको ठन बूता होए हे कि नहीं होए? अरे का होए हे भाई? एक-एक हजार रुपया दिस हे भाई, त 5-5 हजार रुपया बिजली बिल वसूलत हे। यही तो ओकर गारंटी हे, ठीक हे भाई। बस, अउ ओकर बाद रहे सहे कसर में जेन जेन मेर सोचे नहीं हन, तिहाँ तिहाँ दारू भट्टी खुल गए हे। अब पिरदा चौक हे, ये दे रायपुर से लगे हुए, बिना मांगे वहाँ अंग्रेजी शराब दुकान खुल गए हे। तो ओकर बर धन्यवाद देल जात हो सबो झन कि बिन मांगे शराब दुकान खोल दिए भाई। हाँ। मांगे रही पानी नहीं मिलत हे, हाँ। बिजली नहीं मिलत हे, और बिन मांगे दारू भट्टी मिलत हे। तो एमा कैसे करन? धन्यवाद तो देक ले परही, है ना? वही सब ला धन्यवाद दे बर सकलाए हन सबो छत्तीसगढ़िया समाज। अमित बघेल के गिरफ्तारी ला लेके का कहू? होना चाहिए से भाई, है ना? वो सरकार से सवाल पूछे रहिस हे कि हमर छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति टूट सकथे, तो ये अग्रसेन महाराज के अउ झूलेलाल बाबा के मूर्ति में कोनो मेर तो कोनो कहीं नहीं कराए, चौकस सुरक्षा है। सिर्फ ये सवाल पूछे हे कर मन के बवाल हो गए, तो ओकर बर अब गिरफ्तारी होए है। अब जेन कानूनी प्रक्रिया होही, ओला तो पूरा करे के लगही। अब ओकर बाद देखथन अब सरकार का निर्णय लिही। ओमा तो भाई अब न्यायिक प्रकरण है, न्यायालय में चल दिस प्रकरण है, तो ओमा का सोची समझी रणनीति के तहत है भाई। ये बता, वीआईपी चौक, चारों तरफ five star hotel, tight security, 24 घंटा एयरपोर्ट आए जाए बर नेता मंत्री सबके लिए रास्ता, है ना? ओकर बावजूद ओमर मूर्ति लगे ते में एक ठो लाइट ह नहीं बरत हे। शासन के कहना मेर के पूरा सीसीटीवी कैमरा बंद है। और ते एक कनी गाड़ी ल बुलका के देख ले, तुरंत तोर चालान कट के आ जाही मैसेज। तो ओतका बेर कैमरा कहाँ ला जाथे? और जतका बेर मूर्ति टूटत हे, गला ल काटत हे, ओतका बेर कोनो जो है भाई देखने वाला नहीं है। और पूरा सीसीटीवी कैमरा गायब है। तो एला काय कहिबे? ये षड्यंत्र नो है? अब जब तेहा छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति के तेहा सुरक्षा नहीं कर सकत, तो जनता का सुरक्षा करबे भाई? जब छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति टूटिस, तब अतना जनसंख्या में अतना समाज के मन कहाँ गे रहिन, काबर नहीं हे ओ समय? आक्रोश वही बात के ना भाई। ये बता, हर व्यक्ति अपन अपन काम में लगे है। आज ओकरे आक्रोश दिखाए बर तो रैली होवत का कि छत्तीसगढ़ महतारी अस्मिता रैली का आयोजन है। ये कोई राजनीतिक नो है, ये तो सर्व समाज के है। तो सर्व समाज जो है एमा शामिल है। आज छत्तीसगढ़ के हमर जो है अउ कार्यकर्ता मन आए हैं, तो छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति टूटिस हे, ओकरे बर तो सब आंदोलित हेवय ना, ओकरे बर सब आहत है, ओमा सब दुख है अउ परेशानी है कि मूर्ति तोड़त है। आज मूर्ति तोड़त है तो कल छत्तीसगढ़िया मन ला टोरही, तो ओकरे बर तो सब रैली में आए हैं। ठीक। अपन परिचय दे दो, मैं महावीर यादव। और आज हमन छत्तीसगढ़ महतारी के जो अस्मिता रैली निकाले हन, पूरे हमर छत्तीसगढ़िया समाज, जितना भी छत्तीसगढ़िया समाज हवे, यहाँ आमंत्रित रहिस हे, वह सबो भाई बहिनी मन सकलाए हवन। और छत्तीसगढ़िया मन के अस्मिता रैली ला भी ये भाजपा सरकार ह रोकत हे। ये हमर मौलिक अधिकार रहिस, जो कि हमर रोजी रोजगार, व्यापार, नदी तरिया मन के जो ये हमेशा नाम बदलत हे, हमर तिहार मन ला दबाए के कोशिश करे जात हे। एकर विरोध में एक शांतिपूर्ण अस्मिता रैली निकाले रहेन, जेला ये भाजपा सरकार ला पचत नहीं। देखो, बिल्कुल ये शासन प्रशासन से मांग तो चलत हवे लगातार, लगातार छोटे विरोध, बड़े विरोध के रूप में लगातार छत्तीसगढ़िया मन अपन विरोध दर्ज करात हे सरकार ला। तो सरकार ला आज नहीं तो कल ये चीज ला माने ल पड़ी। छत्तीसगढ़िया मन के जो भी मांग है छत्तीसगढ़ के अस्मिता के लिए, ओला ये सरकार ला मानना पड़ी। छत्तीसगढ़िया समाज के द्वारा आज हम सब सरकार को जगाने के लिए आए हैं। हम सब एक हैं और छत्तीसगढ़ माता के लिए निश्चित रूप से जो अपमान हुआ है, ये हम सब के लिए एक शर्मनाक घटना है। छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ महतारी का अपमान हुआ है, ये बहुत हम सबके दिल में, जहन में घुस चुका है और उसके लिए हम शासन को सचेत करने के लिए। आप ला का लगथे, रैली निकाले से छत्तीसगढ़ महतारी के? बिल्कुल, बिल्कुल। शक्ति प्रदर्शन तो ऐसे ही किया जाता है, शासन को सचेत करने के लिए रैली, धरना, विज्ञप्ति के माध्यम से ही सरकार को चेताया जाता है। एकर बाद का करहू अब आगे, काबर कि सरकार तो आप देखिए, अब सर्व समाज का है तो सभी के हमारे मुखिया लोग बैठ करके आगे की रणनीति बनाएंगे और सरकार तक अपनी संदेश आमने सामने बैठ करके रखेंगे। पर हमन जानत हन कि आज नहीं तो कल, आज मेहनत करत हन, ओकर फल कल हमी मन ल मिलही।